नमस्ते। आमे आलोचना करुथिले सारला साहित्य रे सामाजिक जीवनर चित्र एवं सेई क्रम रे गतकाली आरंभ होइथिला कृषि भित्तिक समाज थिबा कारणरू कौ रकमर कृषि हेउथिला, कौ जातिर लोक माने चाष करुथिले, कृषि कर्म करुथिले, ए सबु शस्यादिर माप, जमीर माप, कृषिर उपकरण ए सबु संपर्क रे आलोचना हेइथिला एवं सेई क्रम रे आज देखिबा जे से समय रे जलसेचनर व्यवस्था साधारणतः कौन थिला। एमिति कि ऋग वेदरे मध्य केनाल द्वारा जलसेचन करा जाउथिला बोली उल्लेख रहिछि। संस्कृत महाभारत रे राज्यर प्रत्येक प्रांत रे पुष्करिणी खनन करा जिबार वर्णना मिले। चंद्रगुप्त मौर्यंकर समय रे जलसेचन राजांकर कर्तव्य मध्यरे परिगणित हेउथिला। से जुगरे निर्मित केनाल रो भग्नावशेष अद्यापि भारत वर्ष रे परिदृष्ट हुए। कुषाण वंशर राजत्व काल रे मध्य केनाल द्वारा जलसेचन पाई कृत्रिम जलभंडार मान खोदित होइथिला। मेवार राणा राज सिंह जलसेचन पाई जो कृत्रिम जलभंडार खोदन कराइथिले एबे भी ताहार चिन्ह देखा जाए। मध्य जुगरे जलसेचन पाई दक्षिण भारत रे नदीबंध, नाल और बृहत पुष्करणी मानकर बंदोबस्त करा जाउथिबार जणा जाए। ओडिशा रे से जुगरे जलसेचन रो व्यवस्था हेउथिबार कथा मध्य उल्लेख रहिछि। सारलांकर लेखनी रे एहार केतेक परिचय मिले, जेमिति अंग देशर राजा लोमपाद राज्य रे वृष्टि न हेबारु नदीरु खणा बा नाल खळाई थिले बोली कवि उल्लेख करिसंती। वन पर्व रे नदीरु खणा खोलाई आनिला नृपति बुलाइला जल तार राज्ये प्रति प्रति। सेही परी करमंडल देशर राजा कृतशेखर निज गडर चारि पाखरे जमुनारु धार काटी आनी सुगभीर खणा बा नाल खनन कराइथिले। आबर कथाए तही करिछि भियाण गड चारि पाखे खणा खळाइछि जाण सात ताळ जे गभीर थळकूळ नाही जमुना नदीरु धार बुहाइछि तही। से काल रे जलसेचन पाई पुष्करिणी खनन मध्य करा जाउथिला। सेई वन पर्व रे अंधक नामक सरोवर थिबा कथा उल्लेख करिसंती, जोंठी कविंकर वर्णना रे रहिछि। अंधक सरोवर सुदेव गिरी तळ 15 क्रोश विस्तारे रही अछि जल। ओडिशार राजा माने कृषिर सुविधा पाई नाल बा केनाल खोदन कराउथिबार जणा जाए। नंदवंशीय राजा नंदवर्धन कृषि तथा वाणिज्यर सुविधा पाई ओडिशा रे गोटिए केनाल खळाई थिले। नंदवर्धनक राजत्वर प्राय 300 वर्ष परे ऐर वंशीय सम्राट खारवेल सेई केनाल को तनसुलिया ठारू वृद्धि कराई निजर राजधानी को नेइथिले। ऐतिहासिक माने अनुमान करंती जे एहा ही वर्तमानर दया नदी। खारवेलंकर शिलालिपिरु जणा जाए जे तांको कालरे पुष्करिणी और नाल खनन कार्य 35 लक्ष मुद्रार विनियोग करा जाइथिला। मादला पांजिरु मध्य उपलब्ध हुए जे उत्कलर प्रजापालक राजागण नाल कूप और पुष्करिणी मान बराबर खनन कराउथिले। सेही परी गोचर रक्षार प्रसंग रे जदि देखिबा
ବଳଦ ସେ କାଳରେ କୃଷି କାର୍ଯ୍ୟରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଉଥିଲା, ତେଣୁ ଗୋପାଳନ ସମାଜରେ ଥିଲା ଅପରିହାର୍ଯ୍ୟ। ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଚାରଣ ଭୂମିର ଆବଶ୍ୟକତା ରହିଥିଲା, ତେଣୁ ରାଜାମାନେ ଗୋଚର ଓ ଗୋପଥ ରଖିବାର ବ୍ୟବସ୍ଥା କରୁଥିଲେ। କୌଟିଲ୍ୟଙ୍କର ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରରେ ଗୋଚର ଭୂମିର ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା ରାଜାଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ସାରଳା ଦାସଙ୍କର ସମୟରେ ଗୋଚର ବା ଗୋଦଣ୍ଡାର ବ୍ୟବସ୍ଥା ଥିଲା। ଭୀଷ୍ମ ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କୁ ଏହାର ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା ପାଇଁ ଉପଦେଶ ଦେଇଥିଲେ। କୃଷି କର୍ମକାରୀ ଜନେ ନତଣ୍ଡିବୁ ଧନ, ଗୋଚର ନିମନ୍ତେ ଛାଡ଼ି ଦେବୁ ବହୁ ସ୍ଥାନ। ସେହିପରି ଆଦି ପର୍ବରେ କୁହାଯାଇଛି ରାଜା ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ଗୋଚର ଓ ଗୋଦଣ୍ଡାରୁ ରାଜସ୍ୱ ନେଉ ନଥିବା କଥା କବି ଦର୍ଶାଇଛନ୍ତି। ଲୋକେ ଗୋଚର ଭୂମିରୁ ଚାଷ କରୁନଥିଲେ, ଗୋଚର ଭୂମିକୁ ମାନେ ଚାଷ କରୁନଥିଲେ, ଗୋଚରକୁ ଚାଷ କରିବା ପାପ କାର୍ଯ୍ୟ ବୋଲି ସେମାନେ ମନ କରୁଥିଲେ। ଭୀଷ୍ମଦେବ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନଙ୍କୁ ସେହି ମର୍ମରେ ଉପଦେଶ ଦେଇ କହିଛନ୍ତି, ଅସୁର ଭୋଗ ଭୂମିରେ ନକରି ଆଶ୍ରମ, ଗୋଦଣ୍ଡାକୁ ଚାଷ କଲେ ସରେ ସବୁ ଧର୍ମ। ତେଣୁ ଏଇ ଯେଉଁ ଗୋଚାରଣ ଭୂମି ଓ ଗୋଦଣ୍ଡା ରକ୍ଷା କରିବା ରାଜାଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ଥିଲା। ସେ ସମୟରେ ଶସ୍ୟାଦିର ସଞ୍ଚୟ ପାଇଁ ଯେଉଁ ବ୍ୟବସ୍ଥା ଥିଲା ତାକୁ ଆମେ କହିପାରିବା ଯେ ଭାରତର ପ୍ରାଚୀନ ସଞ୍ଚୟ ରୀତି ବୋଲି। ଏବଂ ଏହି ରୀତି ଋକ୍ ବେଦରୁ ଉପଲବ୍ଧ ହୁଏ ଯେ ସେତେବେଳେ ଶସ୍ୟାଦି କୋଠିମାନଙ୍କରେ ସଞ୍ଚିତ ହେଉଥିଲା। ଅର୍ଥଶାସ୍ତ୍ରରେ ମଧ୍ୟ କୌଟିଲ୍ୟ କୋଷାଗାର, ବାଣିଜ୍ୟାଗାର ଆଦି ସହ ଶସ୍ୟାଗାର ରଖାଯିବା ଏବଂ ତାହାର ତତ୍ତ୍ୱାବଧାନ ପାଇଁ ଲୋକ ନିଯୁକ୍ତ କରିବା ବିଷୟ ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି। ପାତଞ୍ଜଳିଙ୍କର ମହାଭାଷ୍ୟରେ ଶସ୍ୟ କୋଠିରେ ସଞ୍ଚିତ ହେବା କଥା ଉଲ୍ଲେଖ ରହିଛି। ସାରଳା ଦାସ ମଧ୍ୟ କୋଠିରେ ଶସ୍ୟ ସଞ୍ଚିତ ହୋଇ ରହିବା କଥା ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ସେ କହନ୍ତି ଯେ ମଧୁବନ ରାଜ୍ୟର କୋଠିମାନଙ୍କରେ ବହୁ ପୁରୁଣା କାଳରୁ ତଣ୍ଡୁଳ ସଞ୍ଚିତ ହୋଇ ରହିଥିଲା। କବିଙ୍କର ଭାଷାରେ ଏ ମଧୁବନ ରାଜ୍ୟରେ ପୂର୍ବେ ଆମ୍ଭେ ଥିଲୁ, କାଳ ଦମନ ଭୟରେ ଛାଡ଼ି ପଳାଇଲୁ, ମଧୁବନ ପୂର୍ବୁ ତାହା ସବୁ ଥିଲା ସଞ୍ଚି, ତ୍ରେତୟା ଯୁଗରୁ ଏଥେ ଚାଉଳ ଯେ ଅଛି, ସୁବର୍ଣ୍ଣରେ ନିର୍ମିତ ଯେ ଶତ ଶତ କୋଠି, ତଣ୍ଡୁଳରେ ପୁରୀ ଅଛି ଘର ଶତ ଗୋଟି। ରାଜା ଭଣ୍ଡାର ଘର କରି ଶସ୍ୟ ସଞ୍ଚୟ କରି ରଖୁଥିଲେ। ଗ୍ରାମରେ ମଧ୍ୟ ଶସ୍ୟ ସଞ୍ଚିତ ହୋଇ ରହୁଥିଲା। ଯେମିତି କୁହାଯାଇଛି ଯେ ସ୍ୱର୍ଗାରୋହଣ ପର୍ବରେ, ପଞ୍ଚଶତ ଦଣ୍ଡ ଯେବେ ହେଲା ଏକ ବାଟି, ଏଥିରୁ ଘେନିବୁ ସଞ୍ଜା ପାଞ୍ଚ ଯେ ପଉଟି, ଚାରି ପଉଟି ଆଣିବୁ ଆପଣା ଭଣ୍ଡାରେ, ପଉଟିଏ ବୀଜ ଥିବ ପୁଣି ସେ ଗ୍ରାମରେ। ସେହିପରି କୃଷକ ଓ ରାଜାମାନଙ୍କର ସମ୍ପର୍କରେ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି ଯେ ମହାଭାରତ ପଠନ କଲେ ଏକଥା ଯଦିଓ ସ୍ପଷ୍ଟ ହୁଏ, ତଥାପି ପ୍ରାଚୀନ ସମାଜରେ କୃଷି କର୍ମରେ ନିଯୁକ୍ତ କୃଷକ ଜାତି ପ୍ରତି ରାଜାଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ଥିଲା ସ୍ୱୀକୃତ। ସେ କାଳରେ ମଣିଷ କୃଷି ଓ ଗୋରକ୍ଷା ଆଦି କାର୍ଯ୍ୟରେ ନିଯୁକ୍ତ ଥାଇ ପ୍ରାଣ ସଂଶୟରେ ପଡ଼ିଲେ ରାଜା ନିନ୍ଦିତ ହେଉଥିଲେ। କୃଷକକୁ ଅଳ୍ପ ସୁଧରେ ଋଣ ଦେଇ ସାହାଯ୍ୟ କରିବା ସେ ଯୁଗରେ ରାଜାଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ଥିଲା। କୌଟିଲ୍ୟ କହନ୍ତି, ରାଜା ସତତଃ କୃଷକମାନଙ୍କୁ ଦୟା ପ୍ରଦର୍ଶନ କରିବେ, ସେମାନଙ୍କୁ ଅବୈତନିକ ଶ୍ରମ ତଥା ଅର୍ଥଦଣ୍ଡରୁ ରକ୍ଷା କରିବେ। ମହାଭାରତ ପାଠ କଲେ, ବିଶେଷତଃ ସାରଳା ମହାଭାରତ ପାଠ କଲେ ଜଣାଯାଏ ଯେ ଉତ୍କଳର ଶାସକ ବର୍ଗ କୃଷକ ଜାତି ପ୍ରତି ତାଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ ଦିଗରେ ସତତ ସତର୍କ ରହୁଥିଲେ।
सेमानंक प्रति राजा माने यथेष्ट दया प्रदर्शन करुथिले। कृषक मानंकु अर्थदंड न देबा पई भीष्म युधिष्ठिरंकु परामर्श देबार वृत्तांतरु यह स्पष्ट हुए, जेउठी कुहा हेछि कृषिकारी जनंकु कदापि अर्थे न दंडिबु, निर्दोषी जनंकु सदा क्षमा आचरिबु, कृषिकारी जने न तंडिबु धन, गोचर निमंते छाड़ी देबु बहु स्थान। सेपरी बानप्रस्थ गमन कला बेले राजा धृतराष्ट्र युधिष्ठिरंकु कृषकंक विषय सतर्क कराई देइथिले। कृषिकर्म करी जेबे कृषक दुख और अभावर सम्मुखीन हुए तेबे से राजार पालनीय बोली धृतराष्ट्र प्रकाश करिथिले। सेमानंकु सुखरे रखिबा राजार कर्तव्य बोली धृतराष्ट्र सूचाई देइछंती, जोठी से कहंती आश्रमिक पर्वरे उल्लेख कराई कृषि कर्म करी प्रजा हुए जेबे दुखी, सेमानंकु पाड़ी राजा करी बजे सुखी। सेहीपरि स्वर्गारोहण पर्वरे युधिष्ठिर स्वर्गारोहण पूर्वरु परीक्षितंकु राजनीति बुझाइबा बेले कृषकंक संपर्क रे उपदेश प्रदान करी कहिथिले प्रजांकु सुस्थरे रखिबा और कृषकंकु बिहन जोगाई देबा राजांकर कर्तव्य। कविंकर भाषा होची एमिति बाबू राज्य पाड़िले जे प्रजा हंती सुस्थ, प्रजा सुस्थ हेले कृषि उपुजे बहुत, जे चषा बाटिए जमी करिब कर्षण, ताहाकु एक पौटी देबु तु बिहन। सेहीपरि प्राचीन काल रे बा शारदा दासंकर समय रे उत्पादित हेउथुबा शस्य गुड़िक संपर्क रे जदि आमे देखिबा जे भारत वर्ष रे बा प्राचीन भारत वर्ष रे विभिन्न रकमर शस्य उत्पादन करा जाउथिला। ऋग्वेद रे धान चाष हेबार वर्णना करा जाइछि। से जुगरे जब, तैलबीज और कार्पास रो चाष हेउथिला। पाणिनिक काल रे मध्य धान, जब और तीड़र चाष प्रचलित थिला बोली उल्लेख रही। पातंजलिंकर महाभाष्य रे जब, तीड़, बिरी, मुग, आखु और कपार उल्लेख मिले। संस्कृत महाभारत रे धान, जब, बिरी, कोलथ, सरिष, बूट, मटर, मुग, गहम और तीड़र नाम देखा जाए। विष्णु पुराण रे मध्य धान, जब, गहम, तीड़, मटर, बूट, मुग, बिरी, मसूर, हरड़ और मका आदि शस्यर नाम रही। तेबे सारला महाभारत रे उल्लेख रही धान चाष हेबार वर्णना एवं धान चाष सहित अन्यान्य प्रसंग मध्य जेमिति कपा, आखु, हलदी, मुग, बिरी वर्णना रही मध्य कुहा जाइछि। से काल रे बेसी परिमाण रे ओडिसा रे धान चाष हेउथिला। कविंकर वर्णना रे भात और चाउलर बहुल उल्लेख रही। कवि कहती जे कुंती वनभूमि रे भोजन पाई भात रांधुथिले। द्रोणंकर पत्नी कृपी भात रांधि राजा द्रुपदंकर सैन्य मानंकु परिवेषण करिथिले। दुर्योधन पाषाण गृह रे बंदी गांधार सेनंकु प्रत्यह भात देउथिले। विष्णुकर पंडांक घरे प्रभूत धान चाउल थिला। वसुसबरर पुत्र अगुरु वृक्षर मूल रे प्रतिष्ठित नारायण को भात पूजा करुथिला। सेपरि कामाक्षी देवी भीमसेन को भोजन रे भात देइथिले। प्रजा माने राजा को धान संजा स्वरूप देउथिले। से माने बाटी प्रति एक पौटी हिसाब रे चाउल मध्य देउथिले। विराटपुर रे भीमसेन 100 पौटी धान उसाई माल को भोजन निमित्त प्रदान करिथिले। बकासुर पई सगड़े भात पठा जाइथिला। तेणु भात धान चाउलर वर्णना जेमिति रही सेमिति चाष प्रसंग रे शस्य प्रसंग रे मुग बिरीर कथा मध्य कवि उल्लेख करिसंती। जेमिति कि द्रौपदींकर विवाह बेले जो सबु व्यंजन परिवेषण करा जाइथिला तन्मध्यरे मुग थिला अन्यतम।
ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କ ରାଜସୂୟ ଯଜ୍ଞ କାଳରେ ମୁଗ ଓ ବିରିର ଆୟୋଜନ କରାଯାଇଥିଲା। ଦ୍ରୋଣ ରାଜା ଦ୍ରୁପଦଙ୍କୁ ଆତିଥ୍ୟ ପ୍ରଦର୍ଶନ କଲାବେଳେ ତାଙ୍କର ହସ୍ତୀ ଓ ଅଶ୍ୱମାନଙ୍କ ପାଇଁ ବିରି ଯୋଗାଇ ଦେଇଥିଲେ। ସେହିପରି ଶାରଳା ଦାସଙ୍କ ସମୟରେ କପା, ଆଖୁ ଓ ହଳଦୀ ଆଦି ଚାଷ ମଧ୍ୟ କରାଯାଉଥିଲା। କବିଙ୍କର ବର୍ଣ୍ଣନାରେ ରହିଛି ଯେ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ପ୍ରସ୍ତର ଗୃହ ନିର୍ମାଣ କଲାବେଳେ ଲୋକଙ୍କୁ ଶାଢ଼ୀ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ତେଣୁ ଶାଢ଼ୀର ସର୍ବନିମ୍ନ ଆବଶ୍ୟକତା ହେଉଛି ସୂତା ଏବଂ ସୂତାର ପାଇଁ ପ୍ରୟୋଜନ ହେଉଛି କପା। ତେଣୁ କପା ଚାଷ ହେଉଥିବ। ବିରାଟ ରାଜା ଉତ୍ତରା ପରିଣୟ କାଳରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ବସ୍ତ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କୁମାର ପୂର୍ଣ୍ଣମୀ ଦିନ ନିଜର ପରିବାର ବର୍ଗଙ୍କୁ ନବବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧାଇଥିଲେ। ଏମିତି ରାଜବଂଶ ଯଜ୍ଞ କାଳରେ ଯୁଧିଷ୍ଠିର, ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ, ଦୁଃଶାସନ ପ୍ରଭୃତିଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ଦାୟିତ୍ୱ ଅର୍ପଣ କରି ଶାଢ଼ୀ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ଏସବୁ ବର୍ଣ୍ଣନା ସହିତ ରହିଛି ରାଶି ଓ ସୋରିଷ ଚାଷ ମଧ୍ୟ କରାଯାଉଥିଲା। ବିଶେଷ ଭାବରେ ତୈଳବୀଜ ମଧ୍ୟରେ ସୋରିଷ ଓ ରାଶି ଚାଷ ଶାରଳା ଦାସଙ୍କ ସମୟରେ କେବଳ ନୁହେଁ, ତା ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ହେଉଥିବ। ତେବେ କବି କହନ୍ତି ଭୀମ ବିରାଟଙ୍କର ଗୃହରେ ରନ୍ଧନ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ବେଳେ ବେସର ପ୍ରୟୋଗ କରିଥିଲେ। ସେଠାରେ ଥିବାବେଳେ ଭୀମ ସୋରିଷରୁ ତେଲ ବାହାର କରି ମାଲକୁ ଲଗାଇବାକୁ କହିଥିଲେ। କବିଙ୍କର ଭାଷାରେ ବିରାଟ ପର୍ବରେ ଏମିତି ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି, ତେଲ ବୋଲି ସୋରିଷକୁ ଦେଲା ମତେ କାଢ଼ି, ବଇଲା ତୁ ତେଲ ଲଗା ସୋରିଷରୁ କାଢ଼ି, ମୁଗୁନି ପାଟ ପଥର ମୁଥେ କରି ଚୂର୍ଣ୍ଣ, ପେଜରେ ଫୁଟାଇ ତାକୁ କରିଲା ବ୍ୟଞ୍ଜନ। ସେହିପରି ପାନ ଗୁଆ ବ୍ୟବହାର ମଧ୍ୟ ପଞ୍ଚଦଶ ଶତାବ୍ଦୀରେ ଥିଲା। ଶାରଳା ମହାଭାରତରେ ମଧ୍ୟ ଉଲ୍ଲେଖ କରାଯାଇଛି ଲୋକେ ଭୋଜନ ପରେ ସେତେବେଳେ ବି ପାନ ବ୍ୟବହାର କରୁଥିଲେ। ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ଶତଶୃଙ୍ଗ ପର୍ବତ ତଳେ ପଣ୍ଡୁଙ୍କୁ ଦେଖିବାକୁ ଆସିଥିବା ବେଳେ ଭୋଜନାନ୍ତେ ତାମ୍ବୁଳ ସେବନ କରିଥିଲେ। ସେହିପରି ଦୁଃଶୀଳା କନ୍ୟା ମଧୁଶଯ୍ୟା ଗୃହରେ ତାମ୍ବୁଳ ମଳହିଁ କରିଥିଲେ। ସୁଭଦ୍ରା ପରିଣୟ ଦୃଶ୍ୟରେ ମଧ୍ୟ ତାମ୍ବୁଳ ସେବନର କଥା ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି। ସେହିପରି ଫଳ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଯେ ଶାରଳା ଦାସଙ୍କର କାଳରେ ବହୁବିଧ ଫଳ ଚାଷ ହେଉଥିବାର କବି ଉଲ୍ଲେଖ କରିଛନ୍ତି। କବିଙ୍କର ଭାଷାରେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ନନ୍ଦନବନରେ ବହୁ ଫଳ ବୃକ୍ଷ ଥିଲା, ଯଥା ଆମ୍ବ, ପଣସ, କଦଳୀ, ଗୁଆ, ନାରିକେଳ, ଟଭା, ଲେମ୍ବୁ, କରମଙ୍ଗା, କମଳା, ଜମ୍ବିଳ। ସେହିପରି ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ତଟାରୁ ବହୁବିଧ ଫଳ ରାଜସ୍ୱ ଯଜ୍ଞ ପାଇଁ ଅଣାଯାଇଥିଲା। ଯେମିତି ନଡ଼ିଆ, ପଣସ, ରମ୍ଭା, ପୁଣି ଚ୍ୟୁତ ଫଳ, ଟଭା, ନାରଙ୍ଗ, ଜାମ୍ବିଳ, ଲେମ୍ବୁ, କଣ୍ଟିହଳ। ଲୋକେ ସେକାଳରେ ବୃକ୍ଷରୋପଣ କରିବାକୁ ଧର୍ମକାର୍ଯ୍ୟ ବୋଲି ମନେ କରୁଥିଲେ। ପୁତ୍ରଲାଭ ପାଇଁ ବାଟରେ ବୃକ୍ଷରୋପଣ କରିବା କର୍ତ୍ତବ୍ୟ ବୋଲି ସମାଜରେ ବିବେଚିତ ଥିଲା। ଆଦି ପର୍ବରେ କୁହାଯାଇଛି, କନ୍ୟାଦାନ କରି ତାର ନହିଲେ ସନ୍ତତି, ବାଟେ ବୃକ୍ଷ ଲଗାଇବ ଜାଣିଥାଅ ସତୀ। ସେହିପରି କୃଷି ପରେ ଆମେ ଯଦି ଆଲୋଚନା କରିବା ଶାରଳା ମହାଭାରତରେ ଶିକ୍ଷା ପ୍ରସଙ୍ଗରେ ଯେ ଶିକ୍ଷା ପଦ୍ଧତି ଚତୁର୍ଦ୍ଦଶ ପଞ୍ଚଦଶ ଶତାବ୍ଦୀରେ ବା ପଞ୍ଚଦଶ ଷୋଡ଼ଶ ଶତାବ୍ଦୀରେ ଓଡ଼ିଶାରେ କିପରି ଥିଲା, ତାହେଲେ ଆମେ ଭାରତୀୟ ଗୁରୁକୁଳ ପରମ୍ପରାରୁ ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏବଂ ପ୍ରଥମରେ ଆମେ ଶିକ୍ଷା କହିଲେ ବୁଝିବାକୁ ପଡ଼ିବ କ'ଣ କୁହାଯାଉଥିଲା। କାରଣ ଯେଉଁ ରକମର ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା ଭାରତବର୍ଷରେ ଥିଲା ତାହା ସବୁ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ସମାନ ଭାବରେ ସୁଯୋଗ ଦେଉନଥିଲା। ଆମର ଏଠି ଯେଉଁମାନେ ବରିଷ୍ଠ ଥିଲେ, ଅଭିଜ୍ଞ ଥିଲେ, ଜୀବନର ଅଭିଜ୍ଞତାରୁ ହିଁ ଏମାନେ ଅଧିକତର ଶିକ୍ଷା ଲାଭ କରୁଥିଲେ। ଯେହେତୁ ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି ଅଧ୍ୟୟନ ଏବଂ ଅଧ୍ୟାପନା ମୁଖ୍ୟତଃ ହେଉଛି ବ୍ରାହ୍ମଣର ଧର୍ମ ବା ବୃତ୍ତି, ତଥାପି ଶିକ୍ଷା ସମ୍ପର୍କରେ ସମାଜର ଦୃଷ୍ଟିକୋଣ କ'ଣ ଥିଲା ସେ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଆମେ ଶାରଳା ମହାଭାରତର ଆଧାରରେ ଆଲୋଚନା କରିବା। ନିଃସନ୍ଦେହ ଶିକ୍ଷାର ଅର୍ଥ ହେଉଛି ବ୍ୟାପକ
ଏବଂ ସମାଜରେ ତାର ଭୂମିକା ମଧ୍ୟ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ଶିକ୍ଷା କହିଲେ ଜ୍ଞାନର ଆହରଣ, ପ୍ରବୃତ୍ତିର ଦମନ, ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱର ବିକାଶ ଓ ଅନ୍ତର୍ନିହିତ ଶକ୍ତି ସମୂହର ଉନ୍ମୋଚନ ନିମିତ୍ତ ସମାଜ ଦ୍ୱାରା ଗୃହୀତ ଏକ ବ୍ୟବସ୍ଥା ବା ପନ୍ଥାକୁ ବୁଝାଏ। ଏହାର ପ୍ରଧାନ ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ଲୋକକୁ ଉପାର୍ଜନକ୍ଷମ କରିବା, ଉତ୍ତମ ନାଗରିକ ରୂପରେ ଗଢ଼ିବା ଏବଂ ଅନ୍ତର୍ନିହିତ ପ୍ରତିଭାର ବିକାଶ କରାଇବା, ଜୀବନର ଆଦର୍ଶ ସହ ପରିଚିତ କରାଇବା, ସାମାଜିକ ଐତିହ୍ୟର ହସ୍ତାନ୍ତର, ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱର ବିକାଶ ଓ ଜୀବନର ମୂଲ୍ୟବୋଧ ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ରକମର ଶିକ୍ଷାର ପ୍ରୟୋଜନ ରହିଛି। ତେବେ এই ହଜାର ହଜାର ବର୍ଷର ଇତିହାସରେ ସାମାଜିକ ଜୀବନରେ ବିଭିନ୍ନ ରକମର ବିପର୍ଯ୍ୟୟ, ରୁଗ୍ଣତା, ବହିଃଶତ୍ରୁମାନଙ୍କର ଆକ୍ରମଣ ଫଳରେ ଏ ସମାଜ ଜୀବନ ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା ମଧ୍ୟ ଧ୍ୱସ୍ତ ବିଧ୍ୱସ୍ତ ହୋଇଯାଇଛି। ତ ସେ ଯାହା ହେଉ ସାରଳା ଦାସଙ୍କର ମହାଭାରତରେ ଶିକ୍ଷାର ବହୁ ରୀତିନୀତି ବର୍ଣ୍ଣନା ଯେଉଁ କରାହେଇଛି ସେ ମଧ୍ୟରେ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଜିନିଷ ହେଉଛି ଅଧ୍ୟୟନର ପ୍ରାରମ୍ଭ କାଳ, ବିଦ୍ୟାରମ୍ଭକାଳୀନ ବିଧିବିଧାନ, ଅଧ୍ୟୟନ ଓ ଲିଖନର ଉପାଦାନ, ଅଧ୍ୟୟନ ଦିବସ ଓ ସମୟ ଆଦି ସମ୍ବନ୍ଧରେ ସୂଚନା ସେଠୁ ମିଳେ। ଯେମିତି ବିଦ୍ୟାରମ୍ଭ କାଳ, ମଣିଷ ଭୂପୃଷ୍ଠରେ ପାଦ ଦେବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ କଥା କହିବା ପୂର୍ବରୁ ଶିକ୍ଷା ପାଇବାକୁ ଆରମ୍ଭ କରିଥାଏ। ବ୍ୟାପକ ଦୃଷ୍ଟିରୁ ଏହା ସତ୍ୟ ହେଲେ ମଧ୍ୟ ବାସ୍ତବ ଜୀବନରେ ଶିଶୁ କଥା କହିବା ଓ ହୃଦୟଙ୍ଗମ କରିବାର ଶକ୍ତି ହାସଲ କଲା ପରେ ବିଧିବଦ୍ଧ ଶିକ୍ଷା ଆରମ୍ଭ କରେ। ପ୍ରାଚୀନ କାଳରେ ଶିଶୁର ବିଦ୍ୟାରମ୍ଭ କାଳ ପଞ୍ଚମ ବର୍ଷ, ଯେଉଁଟାରେ କୁହାଯାଇଛି ପ୍ରାପ୍ତେତୁ ପଞ୍ଚମ ବର୍ଷେ, ଏ କଥା ଆମର ସ୍ମୃତି ଚନ୍ଦ୍ରିକା ଗ୍ରନ୍ଥର କର୍ମକାଣ୍ଡରୁ ଅବଧାରିତ ହୁଏ। ମଧ୍ୟଯୁଗରେ ମଧ୍ୟ ବିଦ୍ୟାରମ୍ଭର କାଳ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଥିଲା। କେତେକ ସ୍ଥଳରେ 5 ବର୍ଷ ପରେ ବିଦ୍ୟାରମ୍ଭ ହେଉଥିବାର ପରିଲକ୍ଷିତ ହୁଏ। ହୁଏନ୍ସାଙ୍କର ବିବରଣରୁ ମଧ୍ୟ ଉଲ୍ଲେଖ ରହିଛି ଯେ ସେ କାଳରେ ଶିଶୁମାନେ 7 ବର୍ଷ ହେବା ପରେ ବିଦ୍ୟାଶିକ୍ଷା ଆରମ୍ଭ କରୁଥିଲେ। ଛାନ୍ଦୋଗ୍ୟ ଉପନିଷଦର ଗୋଟିଏ ବର୍ଣ୍ଣନାରୁ ଜଣାଯାଏ ଯେ ଶ୍ୱେତକେତୁ ଆରୁଣୀୟ 12 ବର୍ଷ ବୟକ୍ରମ କାଳରେ ବିଦ୍ୟାରମ୍ଭ କରି ଚତୁର୍ବିଂଶ ବୟସରେ ତାହା ସମାପନ କରିଥିଲେ। ସାରଳା ଦାସଙ୍କର ବର୍ଣ୍ଣନାରେ ବିଦ୍ୟାରମ୍ଭର କାଳ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କୌଣସି ବର୍ଷର ଉଲ୍ଲେଖ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଅଳ୍ପ ବୟସରୁ ଶିକ୍ଷାରମ୍ଭ ହେଉଥିଲା ବୋଲି କବି ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଯେମିତି ଧୃତରାଷ୍ଟ୍ର ଓ ପଣ୍ଡୁ ଅଳ୍ପ ବୟସରେ ବିଦ୍ୟାରମ୍ଭ କରିଥିଲେ, କାରଣ କବି କହୁଛନ୍ତି ସେ ଦୁହେଁ ବ୍ୟାସଙ୍କ କୋଳରେ ବସି ସଞ୍ଜୟଙ୍କ ଠାରୁ ପ୍ରାପ୍ତ ବିଦ୍ୟାର ପରୀକ୍ଷା ଦେଇଥିଲେ। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଓ ବଳରାମ କିଞ୍ଚିତ ଅଧିକ ବୟସରେ ବିଦ୍ୟାରମ୍ଭ କରିଥିଲେ ବୋଲି ବର୍ଣ୍ଣନା ରହିଛି। ସାରଳା ଦାସ ଦର୍ଶେଇଛନ୍ତି ଯେ ସେମାନେ ମଥୁରା ଦେଶରୁ ଅବନ୍ତୀ ନଗରକୁ ଯାତ୍ରା କଲେ ଏବଂ ସାନ୍ଦୀପନୀଙ୍କ ପାଖରେ ବିଦ୍ୟାରମ୍ଭ କଲେ। ମଧ୍ୟ ପର୍ବରେ ଏ ବର୍ଣ୍ଣନା ରହିଛି। ଅତ୍ୟଳ୍ପ ବୟସରେ ଦୂର ପଥ ଗୁରୁ ଅନ୍ୱେଷଣରେ ଗମନ କରିବା ସମ୍ଭବପର ନୁହେଁ। ଅଧିକନ୍ତୁ ସେମାନେ ସେମାନଙ୍କର ଆଗମନ କରିବାର କାରଣ ଯେପରି ଭାବରେ ବ୍ୟକ୍ତ କରିଛନ୍ତି, ଏଥିରୁ ଅବଧାରିତ ହୁଏ ଯେ ସେମାନେ ସେତେବେଳକୁ ହିତାହିତ ଜ୍ଞାନ ଲାଭ କରି ସାରିଥିଲେ। ଗୋପାଳ ବେଶ ଯେ ହାଦେ ମଥୁରା ଦେଶର, ଶାସ୍ତ୍ର ଯେ ସଙ୍ଗୀତ ନାହିଁ ଅପାଠ ସେ ପୁର, କୁସ୍ଥାନ ଦେଶରେ ବାସ କରିଲୁ କୁଜନେ, ବେଦ ବିଦ୍ୟା ନ ଶୁଣିଲୁ ଆମ୍ଭେ ବେନି କର୍ଣ୍ଣେ। ଏମିତି ପ୍ରସଙ୍ଗର ଉଲ୍ଲେଖ ରହିଛି। ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଓ ବଳରାମଙ୍କର ବିଦ୍ୟାରମ୍ଭ ପ୍ରସଙ୍ଗରେ ସେମାନେ ଗୁରୁ ସାନ୍ଦୀପନୀଙ୍କୁ କହିଛନ୍ତି। ଯୁଧିଷ୍ଠିର ବିଳମ୍ବରେ ଶିକ୍ଷାରମ୍ଭ କରିଥିଲେ ବୋଲି ସାରଳାଙ୍କର ବର୍ଣ୍ଣନାରୁ ଜଣାଯାଏ।
कवि कहती जे युधिष्ठिर को 7 वर्ष हेबा परे भीमंकर जन्म हैला। भीम को 7 वर्ष हेबा परे कुंती पुत्र कामना करी अर्जुन को लाभ कले। एही घटना परे पन्नुंकर मृत्यु, नकुल सहदेवंकर जन्म आदि हैला। ता परे पन्नुंकर 5 पुत्र और कौरव मानकर पाठारंभ होइतिला। तेणु अनुमित हेउची जे युधिष्ठिर 14 वर्ष हेबा परे विद्यारंभ करिथिले। हिमालय पुत्र चंद्रध्वज और पार्वती पुत्र कार्तिक कुमार मध्य विलंबरे पाठारंभ करिथिले बोली सूचना प्रकाश पाए। कारण कवि लिखिछंती जे दुहे 15 वर्ष वयक्रम कालरे भी कलह तथा क्रीडारे निमग्न थिले। सेपरि विद्यारंभर विधि जदि कुहा जिवो हिंदू समाज रे विद्यारंभ कार्य शुभ दिवस रे करा जिबार विधि थिला। गुरुवार, शुक्रवार बा रविवार रे विद्यारंभ करिबा प्रशस्त बोली विवेचित हेउथिला। पाठारंभ पूर्वरु विष्णु, लक्ष्मी और सरस्वतींकर पूजा करिबा कर्तव्य बोली पंडित सर्वस्व ग्रंथ रे कुहा जाइछि। सारला दासंक जुगरे एई महाभारतीय परंपरा अक्षुण्ण थिबार जना जाए। से काल रे शुभ दिवस और शुभ मुहूर्तादि निरूपित होई विद्यारंभ करा जाउथिला। विद्यारंभ बेले दुर्गा और गणेशंकर पूजा करिबा थिला विधि। श्री ठारू लेखा आरंभ हेउथिला। सेथिरु जना जाउछि जे लक्ष्मी मध्य पूजिता हेउथिले। शिशु माने श्री सह सिद्धरस्तु लेखि प्रथम पाठारंभ करुथिले। कविंकर केतेक वर्णनारू एही रीति स्पष्ट। कौरव और पांडव मानंकर विद्यारंभ गुरुवार, तुला कृष्ण पक्ष चतुर्थी तिथि रे रोहिणी नक्षत्र वृष राशि तैलिक नामकरण और इंद्र नामक जोगरे अनुष्ठित हेइथिला। सेतेबेले आखड़ा चंडी और गणेश को पूजा करा जाइथिला। श्रीकृष्ण और बलराम श्री और सिद्धरस्तु लेखि पाठारंभ करिथिले। नारायण अवधूत स्वामी परवर्ती काल रे मध्य रुद्र सुधा निधि रे विद्यारंभ पूर्वरु विनायक और सरस्वती पूजा सह अनुष्ठित हेउथिबार कथा उल्लेख करिसंती। से समय लेखा पढ़ार उपादान प्रसंग रे जदि आमे आलोचना करिबा देखिबा जे ख्रीष्टपूर्व 5म बा 4th शताब्दी लेखन कला और पुस्तक पाठ शिक्षा क्षेत्र रे स्थान लाभ करिथिला। बौद्ध जुगरे सर्वप्रथमे तालपत्र, भुजपत्र और प्रस्तर फलक उपरे लिपिर व्यवहार करागला। प्रथमे कालीर व्यवहार करा न जाई केवल बक्कल बा पत्र उपरे लेखा जाउथिला। परे ताहा उपरे कालीर प्रलेप देवार आरंभ हैला। मोगल काल रे भारत वर्ष रे तालपत्र और भुजपत्र उपरे छात्र माने लेखिबा परिदृष्ट हुए। सारला दास वर्णना करिसंती जे भीमसेनकर आदेश रे धूमाक्षत नामक पात्र विराट राजांको निकटकू तालपत्र रे श्रीमुख बा पत्र लेखिथिले। युधिष्ठिरंकर आदेश रे सहदेव विभीषणकर समीपकू श्रीमुख लेखिथिले। तेणु तालपत्र उपरे लेखनी द्वारा लेखिबा रीति सारला दासंकर समय को प्रचलित थिला। विराट पत्नी सुदेशना मध्य कीचकंक उद्देश्य रे पत्र लेखिथिले। अर्जुन का आदेश रे सुरेश्वर मुनि लेखनी धरी तालपत्र रे चिठी लेखि बसिले बोली कवि उल्लेख करिसंती। श्रीकृष्ण बलरामंकर सहित शांदीपनीकर आश्रम रे तालपत्र रे लेखिबा शिक्षा करिसंती बोली कवि उल्लेख करुचंती। सारला दास मध्य निजे देवी प्रदत्त लेखनी रे ग्रंथ लेखिथिले बोली उल्लेख करिसंती। तेबे से काल रे खड़ी लेखा मध्य अन्यतम उपादान थिला बोली उल्लेख रहिछि। प्राथमिक शिक्षा खड़ी साहाय्य रे भूमि रे लेखि संपादित हेउथिला। तेणु ताहाकू कुआ जाउथिला खड़ी पाठ।
कवि श्रीकृष्ण बलरामंकर शिक्षा प्रसंगरे खड़ी पाठ कथा उल्लेख करिसंती। अन्य प्रसंगरे मध्य खड़ीर उल्लेख रही। युधिष्ठिर खड़ी रे पशापाली काटी पशा खेल रे प्रवृत्त हेबा कथा कवि लेखिछंती। खड़ी रे वृक्षर चित्र करी ताकू जीवन्यास देबा कथा मध्य सारला दास वर्णना करिसंती। से काल रे अध्ययन रीति मुख्यतः थिला बा प्राचीन कालरू भारत वर्ष रे चली थिला, जहा अद्यावधि चलीछि बोली आमे कहि परिबा। ताहा होछि जो आवृत्ति करिबा, मुखस्थ करिबा और सुनी सुनी मने रखिबा, एई रीति होछि भारत वर्ष रे अति प्राचीन कालरू चली आसीछि। विशेष भावरे अध्ययन रो रीति जेतेबेले कुहा जाउछि जे प्राचीन काल रे वैदिक स्तोत्र मानकर आवृत्ति पई ए प्रकार अभ्यास मूलक पद्धति गढ़ी उठिथिला। सेथि पई वेदर नाम थिला श्रुति। वैदिक जुगरे प्रवीण पुरोहित माने कर्म कर्माणीर संगीत तथा स्तोत्र को शिष्यर स्मृति राज्य रे प्रवेश कराइबा पई बारंबार आवृत्ति कराउथिले। उच्चारण तथा आवृत्ति उपरे से काल रे खूब प्राधान्य दिया जाउथिला। तेणु सारला दासंकर जुग को मध्य एही रीति थिला जीवित। सेतेबेले मध्य मुखस्थीकरण और आवृत्ति प्रधान अध्ययन रीति रूपरे गृहीत हेउथिला। उच्चारण उपरे से काल रे प्राधान्य दिया जाउथिला। गुरु जहा लिखि दउथिले शिष्य ताहाकू खड़ी रे घसुथिले। खड़ी पाठ परे गुरु पथी पढ़ाउथिले और शिष्य माने ताहा आवृत्ति करुथिले। श्रीकृष्ण बलरामंकर पाठ पढ़ा प्रसंगरू एहार स्पष्ट प्रमाण मिले। प्रथमरे लेखिदेले ताहांकू श्रीफला, निश्वासके लेखिले ता देवकीर बला। वेदवाक्य देखांती जे तहु शांति पनी, देले गुरु पढ़िले ता दुहे हृदय घेनी। शिशु माने अर्थ न बुझिले मध्य संस्कृत श्लोक मानंकु मुखस्थ करी मने रखुथिले। श्रीकृष्ण एही रीति रे श्लोकाभ्यास करिथिले बोली कुहा जाइछि। परशुराम द्रोणंकु वेदाध्ययनर रीति और मंत्र उच्चारण संपर्क रे परीक्षा करिबा कथारू से काल रे आवृत्ति और उच्चारण उपरे किपरि गुरुत्व दिया जाउथिला ताहा मध्य जणा पड़े। जोंठी कवि उल्लेख करिसंती वेद अध्ययन रीति जाणु टिकी बाबू, मंत्र उच्चारण कर परीक्षा करिबू। प्रणव उच्चारी वेद गाइले अभ्यासे, ब्रह्मांड कंपिला सेही महामंत्र त्रासे। तेणु सारला दासंक समय रे एई अध्ययन रीति रे मुख्यतः आवृत्ति मुखस्थ करिबा मध्य संभवतः जीवित थिला बा चलुथिला। परवर्ती समय रे एई पाठर समय, अध्ययन काल, दिवस, परीक्षा, पाठ्यक्रम, पठितव्य विषय, प्राथमिक शिक्षा, उच्च शिक्षा, एमिति की विशेष शिक्षा रे युद्ध विद्या, वेद, कर्मकांड, ज्योतिष शिक्षा, चिकित्सा एवं अन्य प्रसंग मध्य तंत्र विद्या, गोपालन, अश्व शास्त्र ए सबु संपर्क रे आमे आलोचना करिबा। कमेंट रे जहा चाहिए लिखि पारिबे। नमस्ते, धन्यवाद।